कि हमनी के लखन अपने आप की अपन कैपेसिटी के बढ़ा के बा। पहला काम रवा के करे के बा, नंबर होके के बा और तौबा के मोड में हमेशा रहे के बा। याकूब 4:6 आयत लिखल बा, वो तो औरो अधिका अनुग्रह देलन। यही से ही लिखल बावे, परमेश्वर घमंडी लोग के विरोध करेले और नम्र लोग को अनुग्रह करेले। के करेला घमंडी लोग के विरोध? शैतान की परमेश्वर यानी रउआ के जे स्टॉप कर रहल बा कई हाली उ शैतान ना उ परमेश्वर हुए। जब यो ना नबी परमेश्वर से गौरव में हो के कुछ बकवास करे लागल तब परमेश्वर एगो कीड़ा भेजनी, जाना पेड़ के नीचे सुत रहे कीड़ा जाके उ पेड़ के कटलो, सु पेड़ सूख गल पूरा। जब हवा बहे लागल गरम गरम तो उठ के कहत अरे ई का हो गए। तब परमेश्वर कहनी उ पेड़ खती जाओ ना कि तू मेहनत ना कैला, उ सूख गए और कहरा गरम हवा लागे लागल और तू फिर हमार खिलाफत करे लगल। उ लोग के जे 1.25 लाख के करीब जे लोग बा उ लोग के हम के लेखन छोड़ दी और कैसे उ लोग के नाश होके दी। यानी परमेश्वर के इहो मालूम बा कि कौन कीड़ा भेजे बा पेड़ सुखावे खातिर और कीड़ा भी परमेश्वर के हुक्म मनलस। उ ई सब चीज के इस्तेमाल करे नहीं फेरा और विरोध करे खातिर। एक बाइकर और पैसा के बरकत रोक दी। एक बाइके कुछ घटना और जिंदगी में होखी वो कहे मारे ई का हो रहल बा, काहे कि परमेश्वर रुआ के देख रहल बानी कि रुआ नम्र बहुते नइखी, रुआ इतना नम्र नइखी भई कि जौना चीज खातिर रुआ मेहनत कर रहल बानी उ रुआ के कुर्सी पर बैठा दस। काहे कि परमेश्वर नइखी चाहत कि मसक फाट जाओ, कि रुआ एगो ऐसन चीज संभाले लगी जौन रुआ खातिर बिल्कुल भी सेफ नइखे। और लइका रोए कर लाए रुआ लेकिन ओके टाइम से पहले गाड़ी चलावे के ना देनी, चाहे रो रो के लाल हो जाए, पीला हो जाए, नीला हो जाए। एगो टाइम आवेला फिर ओकरा के रोए के जरूरत नहीं है, वो सिर्फ चाबी पकड़ेला, वो गाड़ी सीख ले बा, वो बिना रोए कर लाए बिना स्ट्रगल के वो गाड़ी चलावला और बाप भी ओके रोकेला ना। ऐसन बाप जोन हमनी के मनले नहीं खिसन घमंड दर्शावेला। जहवारा और पावर बावरी रुआ ओकरा के गलत इस्तेमाल करी ई घमंड के दर्शावेला। और ई वचन कहेला जहाँ घमंड होखी वही जब परमेश्वर खड़ा हो जाए। मेक श्योर जब रुआ चर्च नहीं एक दूसरे के ग्रेट करी, वॉलंटियर्स के ग्रेट करी, वॉलंटियर्स रुआ के ग्रेट करी, हाथ जोड़ के और स्वागत करें। वो हाथ जोड़ के वो लोग के स्वागत स्वीकार करें अपना परिवार में, अपना मोहल्ला में, अपना नगर में। मेक श्योर रवा ऐसा काम करें जैसे रवा नंबर बनल रही। कि चर्च उठावे से पहले हमारे को आदत होत रहे कि हम पास्टर लोग के गोड़ धोले बानी दूध से, एगो दूगो ना, लाइन में बड़हन लाइन में कई हनी जब हमने के केहू के गोड़ धोए नहीं जा गला हमने के गोड़ धोले बानी जा। हम हर पास्टर के गोड़ धोले बानी, रवा के हर के गवाही दी। ऐसा काम रवा जान बूझ के करी जैसे रवा नंबर बनल रही।